Sonotek Cassettes. के होया? भूल गया? दिखे, रोज रोज ये ठीक बात ना है। अब हम बाळक नहीं रहे। अरे रोज रोज कहाँ यार, एक हफ्ता हो लिया। तू भी ना राड़ करवाएगा। अरे घणे नखरे मती दिखावे, मैं भी ना एक दो तीन बोलूंगा अर शुरू। एक, दो, तीन। मोटे लाला पिलपिले। सेठानी, अब तू दुकान को देखिए, मैं इन बदमाशों से निपट आऊं। अब लाठी चलेंगी टकाटक, सिर फूटेंगे फटाफट। अब मकान नहीं छोड़ने का मैं। चलो सालो, चलोगे, समझ गया बच्चे? अच्छा, मैं देखूंगा तुझे। चल, मैं लोग तेरे घर लौट जाऊंगा। आज मैं तेरे मामा को भी देखूंगा। चल, चल, तू कहाँ ना चलेगा? आज मैं तेरे घर में ना छोड़ के मैं। चला, तेरे घर में जाऊंगा आज मैं। तू क्या मैं करूं? चला, चला, कहाँ ना चलोगे? भागो, कहाँ ना भागोगे? चलो, आज तो फैसला करके ही हटूंगा मैं। आज तो फैसला हो के ही रहेगा। चल, कहाँ ना चलेगा? समझ गया बच्चे? आज नहीं छोड़ने का मैं तुझे। चलो। अरे यार, शर्म तो रही नहीं। आज लाठी चलेगी टकाटक, सिर फूटेंगे फटाफट। चलो, चलो, कहाँ ना चलोगे? मुझे आदमी का मजाक करो, यार, शर्म नहीं रही थारे। अरे रुके, आज लाठी चलेगी टकाटक। छेल गल जांगी बाजण दे मेरा नाड़। जोर तै हाथ मार, के लुगाई की तरह हाथ चला रहा है? जी भाईजान। गल जांगी बाजण दे मेरा नाड़। लो देखो, आज फिर फ्री में ड्रामा। भाईजान, बताना मत, लाला आ रहा है, बड़ा लाल पीला हो रहा है। हाँ? रे, के हो गया लाला? यू कहाँ सवेरी सवेर लठ लेके निकल पड़्या? रे भाई, तेरे हाथ में तराजू अच्छा लागे, यो लठ ना। नहीं इलियास, आज लाठी चलेंगी कटाकट और सिर फूटेंगे फटाफट। अरे किसके सिर फूटेंगे लाला आज? इलियास के भांजे चमन के और इसके साथियों के। मेरा जीना हराम कर दिया। इलियास, कहाँ है तेरा भांजा चमन? रे बैठ जा लाला, बच्चे सैं, माफ कर दे। ना, ना, बिल्कुल माफ नहीं करने का। बच्चे हैं, ये बच्चे हैं, आफत की पुड़िया हैं ये तो। रे बैठ भी, गुस्सा थूक दे, बैठ जा। हाँ। एक बात बता, चमन मेरा भाणजा सै तो तेरा भी भाणजा होया के ना होया, हैं? ये मामा गेल्या मजाक नहीं करेगा, हाँ। तो किस गेल्या करेगा भाई, हैं? पर वो कदी मामा कह भी तो, रोज दुकान के सामने आके हल्ला मचावे, अक मोटे लाला पिलपिले, बहू को लेके गिर पड़े। बता, कदी उसने देखा मुझे सिठानी के साथ गिरते हुए? अरे चमन, क्या बदमाशी है यहाँ? उरै आ। अरे बदमाश, क्यों तंग करे लाला नै? हैं? मोटे लाला पिलपिले, मामा ना कह सकता? चल बोल मामा। और मामा बोलेगा तो मीठी गोली मिलेगी। मामा मुंशी राम, पर मामा मुंशी राम, अब मैं बाळक नहीं रहा हूँ, अब मैं बड़ा हो गया हूँ। कब तक मिट्ठी गोली खिलाओगे? अरे मामा बोल्या करेगा तो लाला जी शहर तै चॉकलेट ला के दिया करेंगे। हाँ। क्यों लाला जी? हाँ, चॉकलेट तो मैं ला दूंगा, पर यू मामा कह तो सही। अच्छा भैया, मैं चलूं? रै इब आ ए गया है तो रुक, कुछ खा पी के जा। नूर कड़ै है? और वैसे भी लाला, भाणजे जो होवैं ममाणे में शरारती हो ही जावैं। पर एक बात पूछूं भाई, कदे मैं और प्रधान जी थारी दुकान के सामने तै लिकड़ें, हाँ? और फेर बोलें, "ए लाला, ए लाला पिलपिले, बहू को लेके गिर पड़े।" तो फिर एक बात होगी, फिर भी मैं न्यू कहूंगा, लाठी चलेंगी कटाकट, थारे दोनों के सिर फोड़ दूंगा फटाफट। और भाभी, ये लड्डू किस खुशी में? हैदर की बहू को लड़का हुआ है ना। अरे वाह, या तो बहुत बढ़िया बात है। अरे लाला, दादा बन गया सूं मैं, दादा, और अपना हैदर बन गया बाप। लो प्रधान जी, खाओ। ना, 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 मैं नहीं, ना, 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 बिल्कुल नहीं। संभाल के जाइए बेटा। जी। थोड़ा, बस, बस, बस। खा ले, एक और खा ले लाला। खा ले, खा ले, खा ले। सरोज। आ रही हूँ। रोज तेरी वजह ते लेट हो जाऊँ हूँ। मेरे भैया को चिढ़ा के भाग जावे है और भैया तेरे पीछे भाग जावे। ओह, सारा का सारा काम ठप हो जावे। मामा सै मेरा, रोज छेड़ूंगा, तू रोक लेगी? तुझे तो मैं ही ठीक करूंगी। चल। अरे, बनिए की बेटी की तो सांस फूल गई। सरोज, और तेरा दूल्हा भी तेरी तरह फिसड्डी लिकड़ा फेर? अरे, बनिया का बेटा होएगा, ऐसे फिसड्डी नहीं होगा। और मुझे कौन सी साइकिल चलानी सै? दहेज में बुलेट मोटरसाइकिल लेके जाऊंगी और ठाट तै चलूंगी, बनिए के बेटे की गैल। अच्छा? थोड़े दिन रुक जा, फिर दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। चल। सलाम वालेकुम इलियास मियाँ। वालेकुम अस्सलाम। हाँ भैया, बैठ। हाँ, बैठ। के बात सै, बड़े दिनों बाद नजर आया? इलियास मियाँ, थारे गांव में पशुओं की लदाई हो रही थी, मैंने सोची तेरे ते भी मिलता चलूं। म्हारे खरक में कुछ बीमार पशु बंधे हैं, ले जा उन्हें भी, लदवा दे अपनी गाड़ियों में। अरे खूंटे पे मरने से तो अच्छा है कि चार पीसे मिल जाएंगे। लदवा दे ट्रक पे, आज ही शहर भिजवा दूंगा, सब खा जाएंगे शहरी बाबू। तेरे उस जमीन के मुकदमे का क्या हुआ? गवाहियां हैं, हो जाएंगी तो जमीन अपनी हो जाएगी। तू सुना, ठाठ हैं तेरे तो। नोट इकट्ठे करता रहेगा या शादी वादी भी करेगा? इलियास मियाँ, जब शादी की उम्र थी तो पैसे ना थे, अब पैसे की कमी ना है तो शादी लायक लौंडियां ना मिल रही। कल्लू मियाँ, मेरी नमाज का वक्त हो गया, खुदा हाफिज। अच्छा, तो खुदा हाफिज। ला। नहीं अम्मी, मैं बना लूंगी। हाँ, हाँ, मन्ने पता है, मेरी बेटी मेरे से भी अच्छी चोटी बनानी जाने, पर पता नहीं आज मेरा कैसे जी कर आया, आज मैं बना दूं तेरी चोटी। एक बात कहूँ नूर? जब तक तू यहाँ है ना, कदी कदी मेरे से भी चोटी बनवा लिया कर। तेरे जाने के बाद मैं किसकी चोटी बनाऊंगी? पर अम्मी, मैं जा कहाँ रही हूँ? अपने श्योर चमन के घर। क्यों, निकाह होने के बाद भी यही रहने का इरादा है क्या? तेरे इम्तिहान भी खत्म हो जाएंगे, फिर तुम दोनों की हमेशा के लिए उम्र कैद। आज तू इस चोटी में घणी सुंदर लग रही है। पहले तो नहीं बांधी तूने इतनी सुंदर चोटी। के बात है, के बात है, आज चुप चुप सी है और शर्मावे अलग। आज चोटी मैंने नहीं, अम्मी ने बनाई है। अम्मी ने कुछ और ना कही? तू तो ऐसे शर्मावे जैसे शादी की बात करी हो। बता ना नूर, अम्मी ने के कहा? मैं ठीक ते सुन नहीं पाया। के? काला दुपट्टा, काला सूट, गोरी हम तो लिए तैने लूट। काला दुपट्टा, काला काला सूट, गोरी हम तो लिए तैने लूट। चढ़ती जवानी देख मेरी। अच्छा। हाँ, चढ़ती जवानी देख मेरी, जाने कितने तेरी बैरण लटके, दिल धड़के दीवानों का। तन्ने तो कोई मौका चाहिए बैरी मुझे सताने का। कमर पे चोटी बैरण लटके, दिल धड़के दीवानों का। अरे तन्ने तो कोई मौका चाहिए बैरी मुझे सताने का। और तड़पना है तुझको, समझा? और तड़पना है तुझको, नहीं मिलेगी इतनी छूट। काला दुपट्टा, काला काला सूट, गोरी हम तो लिए तैने लूट। देख नजर को बस में कर ले, जाणू यूं के चाह री है। देख के तुझको नीयत बदली, लगी नई बीमारी है। अच्छा। देख नजर को बस में कर ले, जाणू यूं के चाह री है। अरे देख के तुझको नीयत बदली, लगी नई बीमारी है। तुझसा हसीना होगा कोई, जानी, तुझसा हसीना होगा कोई, बात नहीं या मेरी झूठ। काला दुपट्टा, काला काला सूट।